बदन हमर फाटत दे जवानी से बिलोकत हमर रोत एकदम उनकरा के टाइम से बोलैले रही कि जन अभी तक से अइलन ना हमार वैसन पटैले बहिन हम गांव के एगो लव भर के पूछो मत बड़ा हमरा के दी के बड़ा बेलन लो खुद मर्दाना जात के आके पहले भेंट करे के चाहिए तो हम ही औरत जात आके पहले भेंट करत इनकर इंतजार देखे के पड़ेला। हाँ तो देखिए बड़ी मन करता हमरा बर्दाश्त नहीं के होते हम जल्दी ना आइए ना तो कोई लोग तो ऊपर से कुड़वा ले अब जल्दी कोबेले बैठ के लुकाइल बनी जगह मान लो कि यही तरह कोई देख ली तो बवाल कर दिए बिना कोई कुछ करवाइले करवाइती तो बवाल करता सन तेगो तन सुबह का हो जा ये जो बैठल बलू का की कर ले बड़ो ई लेले बनी ये से न कि जब जब तहर दांत लगी न तब तब पानी पिया के हम चब रह दांत उतना लगी हमके कहा बात कहल कि दांत ना लगी काहे कि पहला जौन बा कुड़ाई चालू होई तब समझ कि कितना धुआं निकली कितना ओका मैंने गर्दा निकली अब समझ कि मैं प्रेशर के जौन पानी बा फलफला के भी तो शरीर पर प्रभाव पड़ी कि ना पड़ी बताओ हैं बात को नहीं एगो हमार संगतिया बानो लिया काहे लोग पाए नहीं बहुत रहे कि ई बताओ कि तू प्यार कइले वाले तू का मजा मिलेला ओकरे से पूछ ले वाला के का मजा मिलेला आई गोरी बात पूछ ले बा उनको से पूछी हो कि आखिर कुड़वैला से का मजा मिलेला दू जिस्म के आग के जोन आग होला ना आग में जैसे पानी डाल के बुझाल जाला ना अच्छा अच्छा वैसे ही एगो औरत के जिस्म के आग मर्दे मिटा सकेला तोहरा के कैसे पता बा शादीशुदा भाई ना तब एक मतलब भैया खूब बुतौले बना एक मतलब तो खूब जानकारी बना हाँ एक नॉलेज मिल गई बा तो ऐसा बात बा अब हमरो के समझ कि लाग के देह में आग अब भौजी जोर बाटे तू मुता दो समझ कहता ना चीज पहन के आगे बढ़ता हाफ पैंट ना पहन के रहे अरे का कर दू जींस से पहन के आगे नहीं हबड़ाई में तो का कर दू सुनो ना इतना खतरनाक तो लिपस्टिक मले वालों ना कि मन करेगा कि चाट के पूरा उजर कर दे कि साफे हो जाए ना इतना साफ नहीं करके ना तो पकड़ा जाए पकड़ाइबू कैसे को दे के भुभुनिया गई नहीं मैं साफ हो गई कोई पकड़ ना ली अच्छी बता टांग उठा के करवाइबू कि चियार के का दर्द होई का चियार के हमर मरद एक बार ले तो हम तो बहुत दर्द होते रहे दांते लग गल रहे वही सारा पद यदि आई बनी फौजी मैं नॉलेज लेके आइल बनी एगो तू कोयले बलू एगो हम नॉलेज लेके आइल बनी आ ये से न कि पहिला तोरो के कोयले नहीं की आ तोहरे पटराई कर आ ओकर बाद देखो कि वो हकीकत में होला कि ना समझ यही से पानी लेके आइल बनी ठीक बात है हैं तो ये करी का ना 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 हैं ना बाबा ना मुई बा काम के घरे ना जेते बका किती हुरा पहिला तो घरे ना जा पाइबू ना तो कौन चीज से जइबू तो आखिर सुता के करो चाहे तर फाड़ के करो चाहे चीरा के करो तब कहत रु ठीक बा आ निहुरा के कहत तो कहत रु कि ना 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 सुता के ठीक बा हम निहुरा के ले ना समझ आ वही तरह मजा दे ही बाबू रे बाबू मरद के देबे ना करना तारे कैसे दे दी हमारा के देबे के परिणय ऐसे न कि हम बहुत जन बानी निहुराइए के लेबे के मन करता हमारा सुता के करे के मन नहीं करता ठीक बा बाबा हैं चलो आज जनाता कि आज जाग गइल बाटे आत्मा हमार न त पूरा कौन है बगीचा में रे मम्मी की तो बता भागो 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 तू जा बताबो केन कौन मुहन आइल होते चिल्ला के हमने के काम जो हुआ दिल से एकदम जंक्शन पे पहुंच गई रही जा खाली 2 मिनट के आउ खेला रहे वो अपन जीन्स खोलते हैं ना हम अपन साड़ी उठैती हमरा खोले के कौन काम रहे इतना में तो ऊपर चढ़िए जेते तो फिर तो काम ही हो जाते 5 मिनट के काम रहे न के केन कौन आके मुँह तो पियाना आके बहार दिल से कैसे कैसे बोलैले रही अच्छा तो कोई बात ना फिर छाछ पे ओकरा चढ़ाई चलो